जी बिल्कुल, उस्ताद मोहम्मद में वाटर सप्लाई का निज़ाम मुकम्मल तौर पर नाकाम हो चुका है। फ़ेज़ 2 और फ़ेज़ 1 से उस्ताद मोहम्मद की गरीब आवाम को फराहम की जाने वाली तमाम पाइपलाइनों में पानी ना होने की वजह से शहरी सख्त परेशान हैं, जबकि महकमा पीएचई के तमाम अफसरान, एक्सियन, एसडीओ और दीगर जितने भी मुलाजिमीन हैं वो भी अपनी ऑफिस से गायब हैं। आइए इस हवाले से उस्ताद मोहम्मद के शहरियों से पूछते हैं कि पानी ना होने की वजह से उनके क्या मसाइल हैं। रहमान रहीम। असां मज़दूर हूँ, असां छा जेको आहे कि करे सघूं था। असां वधि में वधि एतिरो चवंदासीं कि जेतिरा असांजा पाणी ते जेतिरा बि ऑफिसर लॻल आहिनि उन्हनि खे असां अपील कंदासीं कि घटि में घटि मज़दूर ॿियो त का शइ नथो खाई सघे, का शइ नथो पी सघे, घटि में घटि पाणी जी सहूलियत ॾिनी वञे। पाणी 30 रुपए खां 60 रुपयो हिकु दॿो मिले थो। मज़दूर अगरि उहो पाणी जे में जो पंहिंजी मज़दूरी पूरी कंदो त अॻिते हली पंहिंजे बचनि जे लाइ छा कंदो। जेतिरा भी वेठा आहिनि ऑफिसर आहिनि, कुझु बि आहिनि, एसी आहे, डीसी आहे, सभु खे अपील आहे ॿी कंहिं बि शइ ॾे तव्हां नज़र न कयो। असांखे ॿी का शइ बि नथी खपे, असांखे सिर्फ़ु इहा शइ खपंदी आहे, सिर्फ़ु पाणी खपंदो आहे असांखे। बिल्कुल असां इहो चऊं था त पानी इन टाइम वाकई पानी की सफ़ा क्लियर था। सर्दी आहे और उन को अलावा पानी भी नथो अचे, वाटर सप्लाई नथो अचे और इन को अलावा जेको आहे त गैस जी भी कमी आहे। ॿियो ॾिठो वञे जॾहिं को निगरान हुकूमत आई आहे त सभु कुझु ईअं सम्झो सफ़ा ख़तमु थी वियो आहे। और इन वजह को मां चवंदुमि जेके असांजा ऑफिसर आहिनि, जेके उहिदेदार वेठा आहिनि वाटर सप्लाई ते, असां उन्हनि खे अपील करूं था। असां मज़दूर आहियूं, असां कुझु नथा करे सघूं। असां एतिरो त पंहिंजो हक़ आहे, इहो हक़ त पंहिंजो वठी था सघूं। असांखे कम से कम पाणी त मिलियो वञे न, छो त पाणी हिकिड़ो अहम चीज़ आहे। हिकु सर्दी आहे, ॿियो पाणी न आहे, ॿियो परेशानी आहे, ॿियो गैस न आहे। हर चीज़ में जेको आहे न असां जी जेका हुकूमत आहे, निगरान आहे, इन पोइते आहे। जी बिल्कुल, यहाँ के शहरियों का कहना है कि महकमा पीएचई उस्ताद मोहम्मद में पानी की सप्लाई करने में मुकम्मल तौर पर नाकाम हो चुका है। उन्होंने निगरान हुकूमत, कमिश्नर नसीराबाद और डिप्टी कमिश्नर उस्ताद मोहम्मद समेत तमाम दीगर हुकाम बाला से मुतालबा किया है कि फौरी तौर पर उस्ताद मोहम्मद सिटी में पानी की सप्लाई बहाल की जाए। कैमरामैन जफर अली के साथ जाकिर हुसैन, वश न्यूज़, उस्ताद मोहम्मद।